सरस्वती स्थान कटराड़ी टोल मोबाइल नंबर 8091229325 हम ही थरे सर से तौनी रौदा से लाइक जते एकरा के चौनी तोड़ देबो हम ही थरे सर पे तौनी रौदा से लाइक जते एकरा के चौनी रौदा से लाइक जते एकरा के चौनी काम भारी ने बेसी कराही गे हमरा कोनिया से गेहूं ने कटाही गे हमरा कोनिया से भूसा ने उठाही गे हमरा कोनिया से गेहूं ने कटाही गे हमरा कोनिया से भूसा ने उठाही गे फल्ली में बांध में तू ही गे भूसा उग देबो हम ही कर नहीं गुस्सा सुना फल्ली में बांध में तू ही गे भूसा उग देबो हम ही कर नहीं गुस्सा उग देबो हम ही कर नहीं गुस्सा कहो धर्मेंद्र नहीं करा ले लाही गे हमरा